जोड़ा किन घड़ेआ मेरी जान। दोस्तो, एह् जेह्ड़ा गीत अस सुना करदे हे, साढ़े डोगरें दी शान ही, साढ़े पारंपरिक जेह्ड़े एह् गीत, खास करियै अज्ज बी ग्राएं दे बिच साढ़ी एह् संस्कृति, जेह्ड़ा संस्कृति दा हिस्सा, उसी सांभे रक्खे दा साढ़े ग्रां दे नारें। ग्रां दियां नारां बैठी दियां न, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, इं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? सुदेश जम्वाल। सुदेश जी, अपने जेह्ड़ी पारंपरिक साढ़ी भाशा दे गीत न, अज्ज उ'आं कुसै दा ब्याह् होऐ ते धमाचड़ा दूई चाल्ली गै बजदा, डीजे गै बजदा, नच्चियै गुजारा करी लैंदे, पर अपने गीत जेह्ड़े न, उ'नेंगी अस भुलदे जा करदे। केह् आखना चांह्दे एह्दे बारे च? नेईं, नेईं, अस ते अपने पूरे गीत डोगरी गान्ने आं, डोगरी रस्म रवाज होंदे साढ़े। जी। हां जी। पर जि'यां लोह्ड़ी आह्ला म्हीना, हां जी। ऐ चेता कदें लोह्ड़ी मंगी होऐ, कुड़ियां बी जंदियां हियां ग्रां दियां? नेईं, ओह् इद्धर निं मंगदे हैन बी। मंगते खुआन होंदा केह्? मंगते निं इद्धर भाई, कोई थोह्ड़ी परंपरा होर ऐ ना, जी। कि इ'यां ज्यादा मतलब बाह्र नेईं जाना लाड़ियें। पर कुतै नेईं तां अपने म्हल्लै ते इक चार घर बंदा दिक्खी लैंदा, अपनी जेह्ड़ी रस्म ऐ उसी ते नभाई सकदा। जागत जंदे न, छोटे छोटे बच्चे। पर कुसै आखदे भी ब्याह् होए दा होना ते कुड़ियां बी जंदियां हियां बीर दे ब्याह् दी लोह्ड़ी मंगने वास्तै, बड़े सोह्ने लोह्ड़ी आह्ले गीत गांदे हे। पर अज्ज इत्थै निं। इत्थै निं। हां जी, इद्धर निं। इद्धर निं, इद्धर निं गांदे। इत्थै कुत्थै मंडी कुत्थै गाया कदी? मंडी निं गाया ऐ, हां जी। पर मंडी दे पिच्छे गै ते साढ़ी संस्कृति बची दी ऐ। जे मंडी आह्लें गै निं साढ़ी संस्कृति सांभी ते फिर सांभनी बी कु'न ऐ? नेईं, हून अगली बारी अस बी चली जाह्गे लोह्ड़ी मंगन। अगली बारी असें चैनल दा कैमरा लेइयै परतियै औना, जे नेईं गेइयां ते फिर पकड़ोई जाना। नेईं, चली जाना असें। मंगने मुंगने गी ठीक ऐ। मंगने ठीक ऐ। इक गल्ल खास करियै में थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्नां भई साढ़ी सभ्यता तां गै बचदी ऐ डोगरें दी। जी। भाशा बी बड़ी मिट्ठी ऐ, हां जी। बड़ी मिश्री सतोला आखदे न। आखदे मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोल्ली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। पर साढ़ी खंडू च जां मिठास ज्यादा होई गेदी, जेह्ड़े शुगर कोला डरदे लोक डोगरी निं बोला दे, कि शुगर निं होई जा कुतै। एह् बी गल्ल स्हेई ऐ, तां निं बोला दे हून। पर बोलन मावां निं देआ दियां न। नेईं, अस ते अपने बच्चें गी डोगरी सखाई दी, डोगरी बोलने अस। साढ़े बच्चें गी बी डोगरी आंदी, बेशक्क इन्ने पढ़ी लिखी गेदे न, पर डोगरी गै बोलने। इक होर परंपरा हा साढ़े ग्राएं दे बिच, खास करियै। हां जी। पूरा कम्म धंधा करना ते संञा बेल्लै सस्सू दे गोड्डे दबाने पौंदे हे। हां जी। अज्जकल इंश्योर कराए दे न गोड्डे, मेरे ख्याल च सस्सां बी हत्थ लांदियां। नेईं, ओह् बी दबांदे हे अस, दबांदे। नेईं, दबांदे हे पक्का? पक्का। मड़काए दे ते नेईं हैन? नेईं, नेईं, बड़े शैल सांभियै रक्खे, तिन्न तिन्न सस्सां हियां, तिन्नों दे दबाए दे। दंदी निं टुक्की नूहें, जे सस्सरियें पुच्छना होऐ, साढ़ी सस्सें कोला पुच्छना होऐ ते दंदी टुक्की साढ़ी नूहें इन्नियां, ते तुस सस्सें बी इ'यां खु'ल्ले मूंहां बोला दियां, मतलब कोई हत्थ लग्गे दे लभदे। नेईं, ओह् नेईं, इ'यां शर्म आई जंदी ना थोह्ड़ी, इ'यां करदे अजकल, पराने रवाजै दी गल्ल आई जंदी। पराने रवाजै। सस्सरां ते इ'यां खु'ल्ले मूंहां बोली गै ओड़दे न, क्योंकि तंग बड़ा कीते दा होंदा। नेईं, नेईं। हां। नेईं, तंग सरफे दियां होन, जेह्ड़े प्यार दित्ते दा होन, उं'दे कन्नै दंदी कटोंदी। नेईं, नेईं, बड़ा प्यार दित्ते दा उ'नें, ऐसी गल्ल नेईं। पर प्यार बी आखदे तां थ्होंदा जे कुतै ट्रंक खड़कांदियां बुड्ढियां परानियां तां। नेईं, नेईं, ओह् गल्ल नेईं, पर चलो ट्रंक बी ऐ हे ठीक ठाक, ऐसी गल्ल नेईं। उस्सै खीरे दा। नेईं, नेईं, एह् गल्ल नेईं, एह् गल्ल नेईं, इ'यां ऐ, अपने मन कन्नै, शैल तन मन कन्नै कीता। आखदे भई जे बड्डें दी सेवा कीती दी होऐ ते बच्चे उत्थों सिखदे न, अपनी बारी बी औंदी ऐ, हां जी। ते नेईं कीती दी होऐ ते फिर नेईं, नेईं, ओह् पूरी फुल्ल कीती दी सेवा। मिगी पता ऐ जे जिस स्हाबा दा शरीर रब्ब ने दित्ते दा, जे दबाए दे होङन, ज्यादा मड़काए दे लब्भा दे होने न। नेईं, नेईं, एह् उं'दा आशीर्वाद ऐ ना। उं'दे आशीर्वाद।